श्लोकांतू पुಳ್ಳಿवाರು पुಳ್ಳೆ पंत आम्ही पळयला की श्रील प्रभुपाद त्या 7 श्लोक भावार्थान सांगताची वास्तविक जावनु या अविद्या रोगू आमगेल हृदयांत आस आमगेल मन आणि चेतना कॉन्शियसनेस शुद्धी केल्यारी या भौतिक रोगू आमक बाद दिना चुकीच्या कल्पनांतू मला मिसकन्सेप्शन दाखवून मन आणि हृदय शुद्धी दवरका जलारी शुद्ध दवरका जलारी आम्ही हरे कृष्ण महामंत्राच्या जप करता या मस्त सुलभ आणि लाभदायक देवाला पवित्र नामाच्या जप केल्यारी एक मनुष्यानं कुडले या भौतिक अस्तित्वाच्या धावाग्नी दाखवून मुक्त जावेत म्हणतात सांगलं. आता 8 मी श्लोक पळोवन घेऊया. तन्नामरूप चरितादि सुकीर्तनानु स्मृत्यो क्रमेण रसना मनसि नियोज्य तिष्ठन् व्रजे तदनुरागी जनानुगामी कालं नयेदखिलम् इत्युपदेशसारम्. त्याचा अर्थ तत् श्री कृष्णाला नाम पवित्र नाम रूप रूप चरित्र आदि चारित्र्य लीले आणि इत्यादी सुकीर्तन चर्च करचे एक जप करचे अनुस्मृतियो स्मरण करचे क्रमेण क्रमेण रसना जीभ मनसी आणि मन नियोज्य प्रवृत्त करचे तिष्ठन वास करचे व्रजे व्रजभूमींतु तत् श्री कृष्णाक अनुरागी आसक्त जावचे जन जन अनुगामी अनुकरण कालम काल नयेत उपयोग करचे अखिलम संपूर्ण जावनु इति अशी उपदेश उपदेश सारम सार. ट्रांसलेशन बाय हिज डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपाद. जय श्रील प्रभुपाद. या उपदेशात सार व्यक्तीना तागेला काल संपूर्ण जावनु 24 hours कशी उपयोग करता म्हणल्यारी आसक्तीरी जप करच्या भगवंताल दिव्य नाम रूप आणि लीले स्मरण करच्या तशीची क्रमेण जीभ आणि मन तंतूची आसक्त जावची तशी करच्या अशी एकल्यान केल्यारी तो गोलोक वृंदावनांतू वास करता आणि वैष्णवांगेला मार्गदर्शनारी श्री कृष्णाक भक्ती सेवे करता तशी जावनु प्रति एकल्यान भगवंताल भक्ती सेवेंतू तीव्र जावनु आसक्त आशिला आणि श्री कृष्णाला प्रिय जावन आशिला भक्ताक अनुसरण कोरका. तशें आता 7 श्लोक ताई आम्ही उपदेश पळयला श्रील रूप गोस्वामी त्यांनी सांगितला. आता या 8 श्लोकांतू त्या पूर्ण उपदेशाच्या सार सांगता आसा त्यांनी या उपदेशाचे सार कसला काल मला टाइम संपूर्ण जाऊन आम्ही कृष्णाला नाम रूप चरित्र लीले चे गुणगान करचांतू आणि गुणगान मात करचिने त्या स्मरण करचांतू चिंतन करचांतू आम्ही उपयोग करता आणि जीभ क्रमेण जाऊन तशी आम्ही जीभ कृष्णाल भक्तींत एंगेज करता कशी करची त्या जीभ एंगेज करची मला कशी कृष्ण प्रसादम घेऊन आणि देवाला पवित्र नाम जप करून या दोन्ही केल्यार पुरो जीभ ऑटोमॅटिकली कृष्णाल सेवेंत एंगेज जाता आणि क्रमेण जीभ आणि मन मन कशी आम्ही देवाला अंतो आसक्त करूं. भगवद्गीते 9 अध्याय 34 श्लोकांत सांगला की कृष्णानं मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैशसि सत्यम ते आत्मानं मत्परायणः. मनांतू केन्नाय मिगेल चिंतन करी मिगेल भक्त जा मक नमस्कार करी आणि पूजन करी अशी सदा काल कंप्लीटली तू मिगेलांतू एब्सॉर्ब जालारी खंडित तू मिगेला येता. नेक्स्ट अंतु सांगला की तिष्ठन व्रजे म्हळ्यारी वृंदावन चेतनांतू स्थित जावका
जीभ आणि मन देवाल आणि देवाल सेवेंत उपयोग करका वृंदावन चेतनांतू स्थित जाऊ का आणि अंतु म्हणला की अनुरागीला अनुगामी जाऊ का आम्ही अनुरागी मला कोण अनुरागी म्हळारी एक एडवान्स्ड डिवोटी एक्सपर्ट मेच्योर एक्सपीरियन्स डिवोटी ತಂಗೆಲೆ स्ट्रिक्ट अनुयायी जाऊ का सो अनुरागी म्हळारी कोण कृष्णाल विषयू गुरु परंपरा दखून ऐकून कृष्णाला आसक्त जल्ला की तांका कृष्ण कोण म्हणाल की विष्णू पूराजी मूल अशी योग ज्ञान ज्ञान प्राप्ती जल्लल्या आणि वृंदावन चेतनांतू स्थित जल्लल्या शुद्ध भक्तीला शुद्ध भक्ताला अनुगामी आम्ही जाऊ का अनुगामी म्हळारी स्ट्रिक्ट फॉलोवर्स आम्ही जाऊ का कालम नयेद म्हळारी एकल्यानं तागेल टाइम अशी युटिलाइज करता जीवनांतू अखिलम इत्युपदेश सारम म्हळारी याची पूर उपदेशाच्या सार म्हणून अंग संगीलस श्रील प्रभुपाद पुळेती आम्ही अनुरागी आम्ही ತಂಗೆಲ अनुगामी जावचाक प्रयत्न करता अंतु या भावार्थ अंतु श्रील प्रभुपादजीन सांगला की मन एकल्याला मित्र जो शत्रु जावेत एकल्याल मन मित्र जावचाक आम्ही ट्रेन करता कृष्ण भावनामृत आंदोलनाच्या उद्देशाची की देवाल कार्यांतू आमगेल मन स्थित करता अंतु आम्ही इत्याक कशी आमगेल मन देवाल कार्यांतू आसक्त कोरका म्हळाला अर्थ कोण घेवचाक प्रयत्न करूया आजी योगा म्हळारी कनेक्ट म्हळाला अर्थ कनेक्ट म्हळारी आत्माक कृष्णालोटू संबंध करचे शारीरिक संबंध नाही आहे फिजिकल संबंध नाही मला एक नेट बोल्ट जो हाणू फिक्स करची तसं कनेक्शन नाही त्या कसला मला मन केन्ना भौतिक आसक्त ती निमती कृष्णाला दखून दूर असता डिस्कनेक्ट जाऊन वच्चा पळयता तेन्ना मना ट्रेन करची म्हळारी कृष्णा लगी मना हाणू कनेक्ट संबंध करोचे केन्ना मन कृष्णाल प्रति आसक्त जातकी केन्ना संबंध जातकी स्वाभाविक जाऊन योगाचे संपूर्णते आमक त्यांना प्राप्त जाता तेन्ना आम्ही स्वाभाविक जाऊन कृष्णालोटू संबंध प्राप्त करताची भगवद्गीते 7 अध्याय 1 श्लोकांतू कृष्णान सांगू असा मय्यासक्त मना पार्थ योगम युंजन्मदाश्रय म्हळारी मनाक कृष्णाला योग अभ्यास करची उद्देश कसला योग अभ्यास करची उद्देश कसा म्हळारी मनाक कृष्णालोटू संबंध करचे यो मय्यासक्त मना मन खाली दवरच्या नज्ज इंग्लिश अंत एक प्रोवर्ब असनवा आयडल माइंड इज डेविल्स वर्कशॉप म्हणून केन्ना आम्ही मन खाली दवरता की तेन्ना कूडले आमगेल मन आमक कंट्रोल करता मन अंतू कृष्ण बोर्न ना म्हण जाल्यारी तांतू माया खंडित बोर्न असता ट्रेनिंग द माइंड म्हळारी मनाक कृष्णाला कडे आकर्षित करचे तेन्ना आम्ही ऑटोमॅटिकली कृष्णाल कडे आकर्षित जाताची आणि जीवनाचे संपूर्णते आमका प्राप्त जावचे आता मन आमका 4 रीतीरी चीट करता ट्रिक करता असता कशी म्हळारी हांगा तुम्ही स्क्रीनान पळयता फर्स्टाचे MIND माइंड एम म्हळारी मॅग्निफायज प्रॉब्लेम कसं करता मनुष्य समस्या म्हणाला प्रॉब्लेम्स म्हणाला असत जीवनांतू जाल्यार एक प्रॉब्लेम 4 प्रॉब्लेम्स मस्त प्रॉब्लेम शिकवून दाखयत मन आणि ओ म्हाका ह्या प्रॉब्लेम म्हाका त्या प्रॉब्लेम म्हणून सांगता आसता मन आमकांय दिसता वय ह्या प्रॉब्लेम आसा ह्या समस्या आसा त्या समस्या आसा जाल्यार आम्ही कृष्णाला वचून ह्या कृष्णाला सांगची नाही की कृष्णा मिगेल प्रॉब्लेम कितलो व्हड आस म्हणून म्हणची नाही ताजे बदला प्रॉब्लेमा लागी सांगू का की हे प्रॉब्लेम पळय कृष्ण मिगेल कितलो व्हड आस म्हणून आम्ही प्रॉब्लेम कॉन्शियसनेस जावची नाही आम्ही कृष्णा कॉन्शियसनेस जावच्याक प्रयत्न करता
त्याची म्हणजे मॅग्निफायज मन समस्येक मस्त करून दाखयता. सेकंड इमॅजिन्स प्लेजर्स मला कसली आते वस्तू पळयत म्हण जाल्यार आमचो सूख भोगची आसक्ती येवन आम्ही काल्पनिक लोकांत वताची फॅन्टसी लँडांत वताची. आता एक पळोवच्या पूर उदाहरण एक टीव्हीन तू क्रिकेट पळयता चल्ल्या आणि गरकडे केलो पण बॉल घालाल म्हणके करताची जेव्हा रोडार वता असताना बॉल घालाल म्हणके बाउलिंग केलाल म्हणके पुरो करता असताची म्हणल्यार डे ड्रीमिंग आमकांय तशी जावका आम्ही तशी व्हडले क्रिकेटर जावका. तेन्ना कसं म्हळ्यार इट्स इमॅजिनिंग प्लेजर आणि आमगेला टाइम आणि आमगेला एनर्जी पुरा हे ड्रेन करता असता. तशी नमूना मन आमकां ट्रिक करता. नेक्स्ट नेग्लेक्ट्स ऑपॉर्च्युनिटीज. निग्लेक्ट्स ऑपॉर्च्युनिटीज म्हळ्यार हत्तांतू आत्ताशील अवकाश सोडून आम्ही फुडें गेल्लेले आशिल्ले जेव्हा मागीर जेवचे आशिल्ले आलोचन करून मन केन्नाय आत्ताशील अवकाश आम्ही सोडून घालची तशी करता. सो ट्राय टू बी इन द प्रेझेंट. आता एक राउंड जप करताना आम्ही एक राउंड जप करता असताना ओ मागीर 16 राउंड कंप्लीट करका मू ओ तावळी अशी जाली मू तावळी तशी जाली मू म्हणून करचेशील जप त्या अवकाश आम्ही निग्लेक्ट करून मागीर आलोचन करता आसाची. आता हांग क्लास बैसून आम्ही आयकता आसाची जाल्यार आम्ही आलोचन करता आसाची ओ पाय ऑफिसा वच्चे आस पाय चेडा स्कूल इतले गंटा सुरू जाता आस कसं करची की म्हणून. तेन्ना आत्ता आयकूचे अवकाश असताना आता आयकू का. आत्ता कसं काम करता आसाची आत्ता कसं ऑपॉर्च्युनिटी आसा त्या निग्लेक्ट करू नका ज्याला मन हे करोत तशें करता. त्या एन निग्लेक्ट्स ऑपॉर्च्युनिटीज. आणि डी म्हळ्यार इट डिनायज द रियालिटीज. म्हळ्यार निज स्थिती कसं मन केन्नाय आमकां सांगता आसता की म्हळ्यार कृष्ण तुका मोग करना ह्या पुरो नाका तुका. आनीक सांगता आसता म्हळ्यार भक्ती कांय प्रयोजन ना ह्या पुरो तूं कोरका म्हणना. तिन्नीच सांगता आसता की ना मन सांगता आसता म्हळ्यार आक्क पुरा तूं सांगील मनीस न्ही ह्या कोर नाका तूं सोड दी सोड ह्या नाका ह्या प्रयोजन ना तुका सांगील नाही तू क्वालिफाईड नाही करूक म्हणून म्हणता आसता मन. जाल्यार निज स्थिती कसल्या रियालिटी कसं म्हळ्यार कृष्ण सगळ्यांके प्रीती करता. भक्ती मोर पॉवरफुल सगळ्यांनी कोर येता. आणि भक्ती करूक सगळं शक्त आसाची आमकांय ते जाता जाल्यार प्रॉब्लेम अशें आमगेल मनांत प्रॉब्लेम. ताका म्हणचे MIND माइंड म्हणून. आता मनाचे समस्या कसं मना समस्या कसं म्हळ्यार रेस्टलेसनेस फिकल चंचलता. मन अदकून आम्ही विचार भायर काढू काय जायना आणि मन अदकून विचार भायर काढू मन खाली दवरच्या काय जायना. खाली मन अनर्थ का आकर्षित करता. मन अदकून पूरा विचारू भायर काढू योग प्रक्रिये मुखांतर हांव ह्या पुरा भायर काढता ह्या विचार पुरा मन खाली दवरता म्हळ्यार ते आर्टिफिशियल मन खाली असना. मन खाली करू प्रयत्न करचे बदलाक मनान तू आध्यात्मिक विचारान आम्ही भरता असू का निरंतर जावन आध्यात्मिक विचार घालता असू का मनान तू. तेन्ना कसं जाता म्हळ्यार ह्या आध्यात्मिक विचार मनांत वतना त्या भौतिक विचार मनांत आशिल्ले त्या भायर काडून कित करता. आता एक ग्लासान तू कसले उद्दा गलीज उद्दा आस म्हण जाल्यार तू कॉन्स्टंटली निरंतर जावन एक टापा उदक घालता ग्लासान तू त्या उदक फ्लो जाता आसतना उदक ओव्हरफ्लो जावन पूरा गलीज उदक भायर वता आणि एक दिवस एक वेळा ग्लासान तू लायक क्लीन उदक आसता. तशीच मनान तू आध्यात्मिक विचार भरता गेल म्हण जाल्यार या भौतिक विचार तांतू दाखून भायर वता. मनाचे चंचलता आम्ही कशी नियंत्रण करूं येता. मनाक कृष्णाल्या चरण कमलात तू आसक्त करून मन आम्ही नियंत्रण करूं येता. अशी म्हणता की चैतन्य चरितामृतांतू कृष्ण सूर्य सम माया हय अंधकार याहान कृष्ण ताहान नाही माया अधिकार. म्हळ्यार कृष्ण सूर्य आणि मायाक अंधकार म्हणला. काही कृष्ण असती आता सूर्य असताना काही अंधकार असताना अंधकार असताना सूर्य असताना तशीच कृष्ण नशील कडेन माया नश साध्य ना. त्यांत मन चंचल पळना पुढे साध्य ना म्हणून सांगता आसाची.
तशी हांगा तुम्ही पिक्चरांत पळय येता की गोड्याक 4 इंद्रिय 5 इंद्रिय पांच इंद्रिय या पिक्चरांत आम्ही पळयत की अस्थिरता जो चंचलता मनाचे कशी म्हणून या 5 इंद्रिय गोडे कान नाक दोळो चर्म आणि जीभ कशी या 5 इंद्रिय 5 गोड्याक एक दोरीक संबंध जावन असं की तशीची या 5 इंद्रिय आमगेल मनाक संबंध जावन असं मन बुद्धीचे कस्टडींत आसा हांगा पळयत तुम्ही दोरी दोरनू एकलो रबला ड्रायव्हर ते बुद्धी आणि त्या बुद्धी देहाच्या निर्णय करता जावन आसा ही इज द डिसिजन मेकर जाल्यार हांगा एक समस्या कसं म्हळ्यार या ड्रायव्हरा मस्त वीक ड्रायव्हर आणि भगवद्गीत वाजीनी भागवतम पळयनी देवाल विशयाक कसले गोतना तशें जावन ह्यो मस्त वीक ड्रायव्हर तशें जावन केन्ना बुद्धी वीक असता की तेन्ना मन नियंत्रणांत आसना तशीच हांगा पळयत गोड पळय विंगड विंगड इंद्रिय पुरो विंगड विंगड कडेन आसा नियंत्रण नासलेल्या इंद्रिय मनाक तांडिता आणि मन वीक आशिल्ली बुद्धीक तांडिता तेन्ना मनशाल पतन जाता मातशें पळयात तुम्ही एकलो बसला ते कोण आत्मा आमीची गोतना खंय वचका कसं करता म्हणून तूं तडपडीत आस पडता आस बसता आस कसं खंय वचका म्हणून गोतना या पुराक कारण कसला अस्थिर जाल्यार मन चंचलता आशिल्लें मन तशी जावनूची आत्ता कालान सुसाइड क्रिमिनलिझम पुरा जावचे हाक पूरा कारण मन कितले कितले म्हळ्यार मनांत मुख्य जावन 3 अनर्थाज आसा काम क्रोध आणि लोभ काम म्हळ्यार अपेक्षा करचे म्हाका जायी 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 म्हळ्यार त्या मेळनू तृप्ती जातरी लोभ म्हाका आनीकय चड जाय म्हळ्यार लोभ कामान तू तृप्ती मेळनी म्हूण जाल्यार क्रोध म्हाका इतले मेळना हांव लेखील तितली म्हाका मेळनी म्हाका जाल्यार इतली मेळनी मू म्हाका मेळता ना मू या इतक्या म्हाका मेळता ना म्हळ्यार क्रोध मनाचे या चंचलतान तू आमकां मनाची या चंचलता नरक निर्माण करता मन आशिल्ल्या अशुद्ध विचारा निमती आमगेल देह पाप करता आणि पाप केल्या निमती वाईट कर्मांतू आम्ही पडताची आणि हाजी निमती आमकां ह्या जन्मांतूय आणि नेक्स्ट जन्मांतूय कष्ट भोगूक जाता ह्या भौतिक जगतांतू पळयल्यार एक चेल्लो केन्ना चेल्ली विशय आलोचन करता आसता म्हळ्यार फिल्म पळयता सिरियल पळयता लेखता की हांवय तशी हिरो जावका हांवें म्हाकाय तसले एक हिरोईन जावका म्हाका येले घर जावका हांवें अशी डान्स करका जाल्यार निज जीवनांतू चित्र पळयलें म्हणके न्ही जीवन अशीच जन कसं करता म्हळ्यार मनांतू मस्त मस्त प्रभाव ओट्टू करताची आणि मनांतू मल्टिपल डिझायर्स असता हांगा पळयल्यार तुम्ही मनात पळयत एक कडेन टीव्ही आसा एक कडेन खंयची वच्चे एक प्रोग्राम आसा एक कडेन मोबायल आसा तशी मस्त प्रकाराचे डिझायर्स असतात ताका सुलाभ जावन त्या मना देखून आमी भायर काडू घालू जायना ताका सुलाभ जाल्यार परिहार म्हळ्यार कसं म्हळ्यार कृष्णाल्या चरण कमलांतू ज्ञान करचें आमी केन्ना आमी कृष्णा मना देखून आशिल्ल्या ह्या इम्प्रेशन्स पुरा काडू मनांतू सुप्रीम हिरो राधा आणि कृष्णाक बैसोन तांगेल्या ज्ञान चिंतन करता की भक्ता तांगेल संग बैसून आम्ही शास्त्र वाजिता की चर्च करता की निरंतर कृष्ण कथा ऐकताच की जप करता की अर्च विग्रहाचे आराधन करता की सात्विक जीवन 4 नियम पालन करून आणि सात्विक जीवन करता की अशी जाता मन सुलारी कृष्ण आम्ही आज्य आश्रय घेतल्यार मन मरणानंतर कृष्णाला उडगास करू साध्य आसा या भावार्थांतू श्रील प्रभुपादान एक श्लोक मेन्शन केला यम यम वापि स्मरण भावम त्यजत्यन्ते कलेवरम तम तमेवैति कौंतेय सदा तद्भाव भावितः भगवद्गीताच्या 8 अध्याय संच श्लोक या म्हणतास की या श्लोकांत तशें म्हणटास की
कृष्ण म्हणता मरण समयांतू आम्ही कसं आलोचन करता की त्या आमका तै वर्ता अक म्हणताची लॉ ऑफ लास्ट थॉट म्हणून मन कसं की इच्छी करते जलारी मन आत्माक मन मरण समयारी मन कसके किच्च करत म्हणून जलारी मन आत्माक तै वर्ता हकेक ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತಮಾದಕುನು ಪಂಚಸ್ಕಂದ ಸತ್ತ ಅಧ್ಯಾಯದಕುನು ಏಕ ಕಾಣಿಸ ಭರತ್ ಮಹಾರಾಜಾಲ್ ವಿಷಯ भरत महाराजू ऋषभ देवाल पूतू ऋषभ देवाल आज्ञानुसार विश्वरूपाला पंचजनिक दुव पंचजनिक पलडिक कोरनो सगळे विश्व शांतीपूर्वक जाऊन कार्यभार करता असता मन विचलित नसला देवाला चांग कोण तो भक्ती करता आशिलो राज्यभाराचे पुरा गेला कार्य जत्तरी तो त्या राज्य तगेल 5 चेडुवांक दिता आणि बायलेक पुरा चेडुवांक पुरा सोणू घर सोणू पुलाहाश्रम म्हणलेल्या जाग्यार वता थंय रन्नांतू फलवस्तू आणि फूल कसं पुरा तरकारी मेळत की त्या पुरा खाऊन कसल मेळत की तज्जन तो देवाला आराधन करता अशी देवाल भक्ती चढ कोण घेता आणि परमानंदाची स्थिती रचतो एक हायली एडवान्स्ड स्पिरिच्युअल प्लॅटफॉर्मार असता कितले उच्च स्थानार आशिलो भरत महाराजू एक सान जिंकेल अंतु मन अंतु व्यामोह कोरनु मायस्त जावनु त्या भक्तीच्या स्थानार दकुनु सकल पडता एक दिवसो यकश जत मळारी त्यांनी एक दिवसो गंदकी नयंतु नत्ताशिलींची आणि मंत्र करता असताची जाऊन जतारी त्यांना एक गुरबीण जिंके तई गुरबीण जिंके एक तई उद्दापूच्या येता आकस्मिक जावनु तई एक सिंहाला गर्जता त्या जिंकेक मस्त भय येता आणि त्या नई क्रॉस करू पळयता नई क्रॉस करताना त्या भई आणि आज्जेन त्याची पोट्ट आशिल त्या पीला उदकांत पडता त्या नई क्रॉस करून वचून मस्त तका या भई असता आणि मस्त नमने त्रास जेला निमतीता ते तकड साइड वचून एक गुहेंत म्हणून मरता या पूरा ते अशिल भरत महाराज पळयता आणि कसं करता म्हळ्यार त्या उदका पडलेल्या जिंके ताका मस्त अनुकंप दय जाता आणि त्या जिंके काढता आणि तो त्या जिंके काढू आश्रमा वरता त्या जिंके पिल्लाक क्रमेण जिंकेल वैरी ताका मस्त मायस्त जातो तण दिवचे वाघ आणि विंगड प्राणीला दकून ताका रक्षण करचे अशी जिंकेक सूख दिवन पळयता असतो जिंके बोळाच्या आसक्तींतू ताका भक्तीचे प्रगती करची ताई विसरता देवाला आराधन करची ताई विसरता तो अशी आलोचन करता की पाप सानिया जिंके काला प्रभाव निमित्त तक्का कोणे नाजल्ले हावाची तक्का आनु अम्म भाऊ लेक्कले पूरा जिंके का मिगेल वैरी मस्त विश्वास तक्का हाव मात्र गोत्तश्चे त्या मिगेल आश्रयांतू असताना हाव कशी लक्ष दीनतिले रपचे तक्का या मिगेल भक्ती जीवनांतू बाद दित्तास जलारी मिगेल आश्रय घेतील या जिंकेक हाव कशी पळयनातील बैश्या या त्या पळयनातील बसला मिगेल व्हडली चूक जातमो तशी तो तागेल ओटू चमकता तागेल ओटू खात्ता निद्धता खांद्यार बैसेता तागेल हृदयांतू सगळे या जिंके आवृत जावन असता देवाल आराधन करता सगळं तुम्ही पळयत चित्रांतू तो देवाला आराधन करतास यज्ञ पुरो करतास जाल्यार तागेल मन पूर्ण जिंकेत असता मक्ष पळयत असता पळयत की जिंके कुशीर असकी ना म्हणून ते कुशीर असताना ताका मनाक आनी हृदया संतोष जाता आणि ताका आशीर्वाद दिता की तू कुशीर आस म्हणून सांग तशी जी जाताना एक दिवस जिंकी दिसना येना तागेला मागशी काय कशी म्हळ्यार एक कंजूस व्यक्तीक एक दुड्ड मेळ्ळाल्या नष्ट जाता कितले दुःख जाता
तशीच या भरत महाराजाक दुःख जाता. अयो या पाप जिंक्या कई चमकल की, कई कंची वागान यो सिंहानाक धरली की, कसं जल्ली की अक्का आता सूर्यास्त जाऊच्या जल्ल्या या खई चमकला की म्हणून सांगून ताका सोदू वता. आणि सोदू वताना एकडे पडता आणि कोण ते देह त्याग करता. मरणा समयांतू ताका दिसत की त्या जिंक्या तागेल्या पुत्तावरी तागेला गी बैसून दुःख पावता असत. रायाल मन जिंके देहांतू तन्मय जावन आशिल्लें. या चित्रांत पळयात तुम्ही रायाल मन की कितले जिंकेन तन्मय जावन आशिल्लें. कृष्ण एक कृष्ण भावनामृतान एक व्यक्ती कशी देह त्याग करते की तशीच त्या जिंके व्यामोहांतू भरत महाराजू देह त्याग करता. नेक्स्ट जन्मांतू तो जिंकेला शरीर प्राप्त करता. जाल्यार ताका एक फायदो आशिल्लो कसं म्हळ्यार त्या जिंके शरिरांतू तांकां कठीण भक्ती भरत महाराज जावन जाल्यार कठीण भक्ती केल्या निमती त्या जिंके शरिरांतू ताका फुडली जन्मा वृत्तांत उडगास आशिल्ला ते विसरून वचना. तशी ह्या श्लोकाचे आम्ही मागच्या 8 श्लोकाचे भावार्थांत पळया. नेक्स्ट उपदेशामृतांत कसं दिला म्हणून या भावार्थांत सांगतास की श्रील प्रभुपाद मरण समय एकल्यान कृष्णाल चिंतन केल्यारी ताका आध्यात्मिक लोक गोलोक वृंदावन स्थळांतर जाव येता. या ट्रान्समायग्रेशन म्हळ्यार एक शरीर आदकून अनेक शरीर आत्म वच्चे प्रक्रिये मस्त सूक्ष्म तशी जावन रूपस्वामी आदेश दिता की भक्ता त्यांनी तांगेल मान कशी ट्रेन करता म्हळ्यार तांकां कृष्ण सोडून विंगड कसलेय उडगास येवच्या नज्ज कशी त्यांनी मनाक ट्रेन करता म्हणून. आता भरत महाराजाला काणी पक्षताना भरत महाराजान जिंके शरीरांतू फुडली जन्माचे कठीण भक्ती निमती ताका ते उडगास असता आणि ताका मस्त पश्चाताप जाता. तो लेखता की मिगेल ह्या जिंकी लेखता जिंके शरीरांत आशिल्ले भरत महाराज लेखता या कसं मिगेल दुर्भाग्य आत्मसाक्षात्कार मार्गांत हांव आशिल्लो. मिगेल बायल पुत्र राज्य पूर आध्यात्मिक जीवनार चमकलेलो रान्ना चमकलो हांव भक्ती जीवनांत प्रगती पावन सफल जाल्लो हांव. ह्या एक जिंकेचे मन मिगेला एक मूर्ख हांव एक मूर्ख जावन मिगेल मन या जिंकेच्या व्यामोहांत पडली म्हूण सांगून ताका मस्त पश्चाताप जाता आणि तो आणि तागेले ते जिंकेक पुरा सोडून पुलस्त्या आणि पुलाहाल्या आश्रमालागी वचून जीवन काढता. संता तांगेल संगांत असता कृष्ण कथा ऐकता आणि परमात्माल संगतांत आसून कडेक तागेल्या देह शरीर या जिंके देह त्याग करता आणि नेक्स्ट जन्मांतू तो एक ब्राह्मणाला शरीर प्राप्त जाता जडभरत म्हणून. त्या शरीरांतूय ताका फुडली जन्माची उडगास असता. जाल्यार तो एक ब्राह्मण जावन कशी असता म्हळ्यार एक मंद पोट्टो आणि केप्पुशी असता तो आणि भक्ताल संगत मात्र असता. असत संग त्यागांत असतो त्याग करता. तशी नमन्याचे जडभरत असता तशी काणी मुखार वता श्रीमद भागवता मानतू अनेक वेळ पळयला असे आम्ही. आता मी या 8 श्लोका मागशी येवया. तशी जावन आम्ही मनाक ट्रेन करता. हिज होलिनेस राधानाथ स्वामी महाराज सांगता की मन म्हळ्यार एक मंगडावरी ह्या गेल्या दकून त्या गेल्या दकून अनेक गेल्या दकून अनेक गेल्याक उडता असता. त्या मंगडाक एक कॅणी दिली म्हणून जाल्यार त्या एक रुपकारी बसता. तशीच भगवद्गीतेन सांगला 2 अध्याय 59 श्लोकांत परम दृष्ट्वा निवर्तते म्हणून. तशें म्हळ्यार मनाक केन्ना एक बेटर हायर टेस्ट आणि डीप मिनिंगफुल एक्सपिरियन्स विच गिव्स ग्रेटर प्लेजर नवा तांत तू आसक्त करूं मनाक तेन्ना ऑटोमॅटिकली मनाक या इन्फिरियर थिंग्स पेल थिंग्स आवट आशिल्ल्या एक टेस्ट वत्ता म्हणून सांगला. पुरंदरदास तांगेल दासपदान सांगता आसा कशी की एक तांगेल दासपद आसा मरेया बेडा मानवे नीनु
हरिय स्मरणेया मರೆಯಬೇಡ ಮನವೇ ನೀನು ಹರಿಯ ಸ್ಮರಣೆಯ ಹರಿಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾತ್ರದಿಂದ ಘೋರ ದುರಿತವೆಲ್ಲ ನಾಶ ಹರಿಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾತ್ರದಿಂದ ಘೋರ ದುರಿತವೆಲ್ಲ ನಾಶ आमच्या पुरंदरदास आमकां शिकयता की माना कमी सगुका केन्नाय हरील स्मरण करी ते विसर नाका हरील स्मरण करची निमती ताजी निमतीची आमगेले अनर्थ आसा दुरिता पुरा दूर जाता नाश जाता म्हणून सांगला तशीच वैष्णव भजन गोविंददास कविराज गोस्वामी भजन सांगताची की भजऊ रे मना श्रीनंदनंदन अभय चरणर विंदरे दुर्लभ मानव जन्म सत्संगे दुर्लभ मानव जन्म सत्संगे हे भक्तर हो हे भव सिंधुरे अंत सांगतास की अभय प्रदान करचे श्रीनंद नंदनाला मला नंदाल पुत्ताल श्रीकृष्णाला भजन करी हे मना त्या भजन करी तू मानव जन्म मस्त दुर्लभ जाऊन मेलच्या तश जाऊन केन्नाय भक्ताल संघांत असून या भवसागर पार करू पडला म्हणून आमकां त्यांनी शिक्षण आज मुखांतर दितासाची आम्ही या मन कशी विचलित जायना तिल पळोवचे कशी देवालान स्थित करचे म्हळ्यार भक्तीन दोन म्हणजे साधना वैदी साधना भक्ती आणि रागानुगा म्हळ्यार स्पॉन्टेनियस जाऊन करचे स्पॉन्टेनियस भक्ती म्हणतात त्या मस्त ऍडव्हान्स स्टेज भक्ती रसामृत सिंधू येताना आम्ही त्याचवेर चर्चा करूया आता आम्ही रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करून गुरुल आज्ञे आणि स्क्रिप्चर शास्त्र फॉलो करून आम्ही या मनाक स्थित दवरच्या पळोवका कृष्णालांतो आसक्त दवरच्या पळोवका हांगा ಕೆಲವು यादिल्ला तांकां कसं म्हळ्यार डेली 16 राउंड जप करका 4 नियम पालन करका 64 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स भक्ती रसामृत सिंधून दिला त्या पालन करू प्रयत्न करका आणि श्रील प्रभुपादाल बुक्स भक्ताल संघ ಒಟ್ಟು वाजून ते आम्ही कसं करता आम्ही शास्त्र वाजून त्याची चर्चा करू पळयतासाची श्रील प्रभुपादाले बुक्स भक्ताल संघ वाजून त्याची चर्चा करून अर्थ कोण घेवका आम्ही आणि त्या आमगेल जीवनांत अळवडिसूच्या पळोवका आणि शास्त्र चक्षु म्हळ्यार शास्त्रान दिल्लेल प्रकार जीवन चलोसूच्या पळोवका वैष्णव भजन सांगू का श्लोक सांगू का त्याचे अर्थ आणि मिनिंग अर्थ त्याचे ज्ञान त्या मिनिंग कसं ज्ञान दिला म्हळ्यार अर्थ कोण घेवचे पळोवका आणि सिनियर आमगेल डिवोटीजांका आमकां कृष्ण सेवा दी म्हणून रिक्वेस्ट करता आम्ही आणि अर्च विग्रह डेटीजाल मुखार वचून प्रार्थना करता की आमकां केन्नाय सेवा ऑपॉर्च्युनिटी दी आमकां स्पिरिच्युअल प्रोग्रेस जावत असेल सेवा ऑपॉर्च्युनिटीज केन्नाय दी देवा म्हणून आणि पूरा भक्ति का जाय जलल तसल पूरा एक्सेप्ट करका नक जलल पूरा निग्लेक्ट करका ते आम्ही ऑलरेडी उपदेशामृता फर्स्ट सेकंड श्लोकान पूरा शिकले की accept all favorable items for Krishna consciousness reject all unfavorable items आणि केन्नाय मन आणि इंद्रिय कृष्णाला आसक्तीन कृष्णाल रिलेशनशिपांत एब्झॉर्ब करून दवरता आता आम्ही नेक्स्ट या पिक्चरात पळयता असं की भक्ती म्हळ्यार कसं भक्ती म्हळ्यार नॅचरल स्वाभाविक जावन आसता आता आम्ही आमच्या चित्रांत पळयताची एक सान चेडू त्या घड करून मुखार वचून चमकूच्या पळयता आसत तशी ती लास्ट ಸ್ವಲ್ಪ चमकूच्या तरी ट्राय करता चमकूच्या काम ताजे हात धरून चमकूच्या पळयता आसत हेल्प करता आसत तशी ती जीवा कृष्णाला प्रति भक्ती करच्या स्वाभाविक एक एबिलिटी आसता
आणि आम्ही हांगा पळयता आसा की इंगळा वेरी पुरा ह्या गोब्बोरू असं हे गोब्बोरू फू कोरून ह्या केली म्हण जाल्यार आम्ही आमकां इंगळ दिसता उनाचे आशिल्ल्या तशी कृष्णाल प्रती आमगेल प्रेम निप्पो गोब्बोरशी आशिल्ली अनर्थास आम्ही काढल्यारी तेन्ना आमकां कृष्णाल प्रेम दिसता आणि एक व्हड मॅग्नेट ताका सनसन आणि पुरा अट्रॅक्ट जावन आसा त्या कसं म्हळ्यार कृष्ण आमगेल सुप्रीम मॅग्नेट आणि कशी त्या कृष्ण या मॅग्नेटा प्रती आकर्षण जावन ताका राबला की तशीच या सुप्रीम मॅग्नेटा कडे जीवात्म पुरा आकर्षित जावन आसा ते स्वाभाविक श्रील प्रभुपाद या उदाहरण घेऊन सांगता आसा की भक्ती आम्ही निर्माण कसली एक एक्सटर्नल सोर्सेस ಅದಕ್ಕೂ निर्माण करची नाही त्या ऑलरेडी आमगेलन आसा त्या अवेकन करका आम्ही त्या क्रिएट करची नाही अपास म्हणून वी हॅव टू अनकवर द भक्ती म्हणता आसाची तशीच भक्ती करताना आमकां ಕೆಲವೊಂದು कष्ट म्हणून दिसता ते कष्ट म्हणून आम्ही सांगून सोडूनच जा तेंते मूर्खत जाता आमगेला खंयच्याच एक फिल्डांत पळया तुम्ही सायकलिंग शिकताना जो टायपरायटर शिकताना जो डान्स शिकताना इनिशियली मस्त कष्ट असता तशीच भक्ती सूर करताना कष्ट असता आता एक विंटर सीझन तू कार सूर करका म्हण जाल्यार ताका ಕೂಡಲೇ ಒಗ್ಗಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ जायना कार ಸ್ವಲ್ಪ ಲೇಟ್ जाता ताका पेशन्स आसका ताळमे आसुका फर्स्ट आम्ही शिकील म्हणके उपदेशामृतांतू उत्साहान निश्चयात धैर्यात या तीन अगत्य या तीन ಒಗುರೊಗುರ್ अभ्यास करनो आमगेल जीवन सार्थक करनो वैदी साधना भक्ती दखून मुखारी वच्चाक प्रगती जावच्याक आम्ही हांगा अनेक विषय चांगला कसं म्हळ्यार एक एडवान्स्ड भक्तालय एक्सपिरियन्स्ड भक्तालय आम्ही मार्गदर्शनारी आसुका उदाहरण एक आता पूरा क्षेत्रांतू आमचे एक गुरु जो मास्टर म्हणाल आसा आम्ही आता डान्स शिकवताना ते एक मास्टर आसा एक्सपिरियन्स ಕೆಲವೊಂದು विदुषी म्हणतात या मेडल मेळ्ळा त्या बिरुद मेळ्ळा विदुषी अंडर ट्रेनिंग म्हणून तशी खंयच्या फिल्डांत फुटबॉल खेळू वता की ना क्रिकेट खेळू वता की ना कुंग खेळू वताच की कराटे खेळू वताच की खंयच्या फिल्डांत तूं वताना एक मास्टर म्हणाल आसा मृदंग ಯೋಗ खंयचेंतू तांगेल आश्रय घेवन तांगेल सहाय निमती आमकां मुखार वचता जाता तशी आम्ही आध्यात्मिक जीवनांतू मुखार वचूंक जाल्यार एक एडवान्स्ड एक एक्सपर्ट भक्तालय गायडन्सांतू केन्नाय आसुका तांगे लागीं आम्ही एन्क्वायरीज करका आणि एक एप्रेंटीस म्हणटा म्हळ्यार आता काही कोर्साचे एक एप्रेंटिसशिप म्हणटाची एप्रेंटीस आसून तांणी कशी करता आसाची तांणी कशी तांगेला तांकां ऑब्जर्व करून जाल्यार आमी आनी एन्क्वायरीज करून तांगेला देखून आमी शिकूका तांगेल गायडन्स सांगता सुद्दां तशी आमी परंपरा देखून आईल गुरुल आश्रय गुरु परंपरा देखून आईल गुरुल आश्रय स्वीकार करून तांगेल वाणी आयकून तांगेल चरण चिन्हेरी फुटस्टेप्स आरी चोलूक आमी प्रयत्न करता अनेकांतू सांगील कसं म्हळ्यार या श्लोकांतू तिष्ठन व्रजेत म्हणून म्हळ्यार वृंदावनांतू वचून वास करता म्हणून हाजे अर्थ कसं म्हळ्यार आमकां रूप गोस्वामी सांगता आसा की पूर आमी पुरा शील पुरा सोण वृंदावन वचून राबूका म्हणून नाही तशी नाही वृंदावन म्हळ्यार आम्ही अर्थ कोण घेवका की वृंदावन म्हळ्यार गांव मात्र नाही वृंदावन कॉन्शियसनेस मूड है मनस्थिति है श्रील प्रभुपादन 1965 अंतू वृंदावन सोडू अमेरिका चमकली बदल पळोवचे गेल्यार तांणी वृंदावन सोडची तांणी कशें केलें म्हळ्यार वृंदावन तांगेल हृदयांत घेवन चमकलीची आनी खंय पुरा देवस्थान स्थापन केलें की थंय पुरा तांणी वृंदावनाचे रेप्लिकेट केला त्या ज्ञान आमकांय भक्ता तांकां दिला तांणी फिजिकली आम्ही आता शारीरिक जावन वृंदावन गावांत आसूं पुरोची जाल्यार वृंदावनाच्या कृष्णाला या
रूप आनी चिंतन आमगे हृदय आनी मनान तू ना म्हण जलारी त्या वृंदावन गावांत आसून जलारी आमी प्रेजन नाची कांय उपयोग ना त्याची आमी जॉग्राफिकल लोकेशन बादना आमी एक व्हडले खंयचे एक गांवांत व्हडली सिटींत न्यूयॉर्क की जकार्ता की मुंबईंत की दुबईंत की जे खंयची गांवांत की मंगळुरांत की बँगलोरांत की आसूं पुरो जाल्यार केन्ना आमी गुणा देवाले मानसीक जावन आमी तांगेले उडगास करता की तांगेले फिजिकली आमकां थंय वचचे जाय न्ही म्हण जाल्यार एटलिस्ट मेंटली जावन आमी थंय लिव करता आता पयर की खाली हांव हिज होलिनेस भक्ती रसामृत स्वामी महाराजाला एक कोट पळय ग्रुपांतू यू कॅन मेक युअर हाऊस गोलोक वृंदावन इफ यू कॅन कीप कृष्णा इन द सेंटर त्याची वृंदावन वृंदावन व्रजेत तिष्ठन व्रजेत म्हळ्यार त्याच मूड कृष्णाक आमी घरकड आसूनी कृष्णाक मध्यंत दवरनु आमगेल पूरा कार्य तांगेल खातीर करचे तांगेल प्रित्यर्थ करचे त्याच गोलोक वृंदावन जाता वृंदावन देखून एक भक्ताक आता वृंदावन गांवां देखून एक भक्ताक आमी भायर करूं जाता जाल्यार भक्ताल हृदय देखून वृंदावन आमी भायर घालूं जायना भक्ताल हृदय आनी मन केन्नाय देवाल्या चरण कमलांत स्थित जावन आसता तसल भक्ताय आश्रय घेवन आमी ह्या भक्ती जीवनांतू ओटूची मुखारी वच्ची प्रयत्न करूया म्हण सांगून श्री श्री राधाकृष्ण आणि हिज डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपादाला मागून एक या श्लोकाविषयी सांगचे एक प्रयत्न हांव हांगा विराम दिता ह्या एक अवकाश दिलेला भागवत पुराण कोंकणी आणि हिज ग्रेस राधाकुंड प्रभुजी का मस्त धन्यवाद सांगता आसा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे वाचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अंतु कसं चूक असल्यारी म्हाका माफ करता कसं चूकी जल्ला म्हण जाल्यार तंतू त्या इगेल अज्ञान निम्ति जल्लाला सो माफी निमगिता आसा हरे कृष्ण